नजरिया न गुरुजी चेला बाबू पा हर बन होरा हाथ राखी हा नजरिया न गुरुजी चेला बाबू पा हर बन होरा। समाजवाद से पूछे छे ज्योति भद्राज की कौन द्वार छे कौन राज रास्ता जेते हे समाज बमा हो। आहा बोल बोला जोगी बाबा। समाज गे ननकी की हे के भाभी के लेके जो दरवाजा पर मरर बाबा के प्रणाम करा दी हो। किया भाभी के को लेके भाग जेते चला जेते त एगे एके तोरा पता छ जे नया नया तार दुल्हन रहिए ओकरा साथ में कोई एक छोटकी ना नहीं दिया कोई नहीं कोई जाइए। अच्छा ठीके छै। ठीक छै जल्दी जो। चलिए समाजलो चलिए यो यो दे लिए हे चललो ये पपी नगरी हे और आइए आप हैं भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से रोशनी कुमारी पिता अजय साहब बड़े श्रद्धा से शानदार भगवान के दरबार में शानदार 101 रुपए फोन पे पे ऑनलाइन पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में से बैठेंगे मां सरस्वती। हे बाबू सब चांदिए हो चानी आग माना बहू तोहरा चानी आग माना बहू किया गे बड़की माँ अतना ही ये मैं मानव के माता तोहरो बच्चा अनिया ने होरा अतना ही ये मैं मानव के बड़की माँ तोहरो के बच्चा अनिया ने। मरर जी, हे हो मरर जी। हाँ बेटा हमरा बेटा के 12 बरस नहीं बीतले मरर जी। एक है। 12 बरस बीते में 10 है ना सुन जे कैसे से तू कर बोलो ने देख रही गोपीपुर के हितवान समाज और मरर मंजन और आ मैं सब आज के तोरा द्वार पर बैठल छी। मरर जी। हाँ कोई नहीं बाबू लेकिन हमरा बेटा के 12 बरस नहीं बीतले है। एक तोहर बेटा ना चाहे दुनिया में के तोहर बेटा मर गेलो। एक है। साला अमन से मान भी कि नहीं मान भी। हे हो मरर जी। हाँ जैती ना हमर बेटा बन के ली जाए रहे मरर जी। हाँ हे हो संग में एक कोई ली जाए रहे बेटा जेकरा के हमर बेटा एक बचपन से भगत हरि ए नाम बता से बन के मरर जी। ए ए हम वो पंछी के न बनता एके सुन एके तोरा कहलिया ने ई बुढ़िया बड़ खेलार छै। हमें जे एके हे रे हे एना नहीं बोल बुझले ने। सुन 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 तोरा कह रिया नहीं। हाँ ठीक है कह रहा। ई सीधा नहीं माने वाला छ। हे के बड़की माँ हाँ लास्ट बेर कहे छियो मानवी कि नहीं मानवी। मरर जी आई बात के हम माने ले तैयार नहीं छे बेटा। तोहर बेटा मरलो कि नहीं मरलो। नहीं मरर जी। मर गेलो मान न गे कहीं ना मर गेले गे। तोरा कहै छ बेटा हम नहीं कह सकब अपना मुख से कि हमर बेटा मर गेले ये। एका कभी कि नहीं कभी? मरर जी। अच्छा एते बात के सुनो सुनो तोरा और कोई मालिक छौ? मरर जी। हाँ। हमरा घर में हमरा पुतहुओ छे बेटा। पुतहुए छौ तोहर मालिक? नहीं बेटा मालिक हम छे बाबू, लेकिन कोई भी काम करे छे बेटा तो पुतहु से भी सलाह लै लै छे बेटा। हे गे कना के तू एते दिन पुतहु के तू रखबी गे? मरर जी। हाँ। एक बात कह दे छे बाबू। हाँ बोल ले। हे हो ज्योति भक्तराज के परिवार धर्म पर चले वाला बेटा, ओई पुतहु के संसार में कौन एहन लाड़ प्यार छे जे हम नहीं दिलिए बेटा। हमर पुतहु अभी तक नहीं जानल कि हमर घर वाला कतय गेलै ये। अच्छा सुन, जब तोहर पुतहु छेबे केलो ओकरा बोला ले, कहीं मरर बाबा सब अइले या तोर बेटा के नाम से 7 बान के ऊख बनेबो, बुझे छी ने के? हाँ मरर जी। 7 बान के ऊख बना के। हाँ बोलो ने। तोहर पुतोह के हाथ से तोहर बेटा के अग्निदान करेबो, क्रियाक्रम करेबो, करे भी कि नहीं करे भी से कह। मरर जी हमरा जे कहलो कहलो हमरा पुतोह के ई बात नहीं कही हो मरर हे जी। ना सुन ना, तू दोनों सास पुतोह अपन सोच विचार के तब तू हमरा कह, तू जल्दी बोला पुतोह के। गे बड़की मां। हाँ। जल्दी दिना अपन पुतोह के बोला ले, आ बोला के बुझा समझा के आ जल्दी कह, आ जल्दी क्रियाक्रम के लिए तैयारी कर, सब गोरा जबे जलबे ले। नहीं तो है ना सुन बेटा, तो ते कल्ली बन में मिल गेलो यो, आइ समाज में जे नहीं कोई कल को उ है तो या अबरी। एने सुनी ने। हाँ बोलो ने। देखै छी कते गोरा एलो या, सब माँ बहन बाबू भैया सब मिल के तोहरे बेटा के बाराती जेतो, आ ओए के बाद भोज हेतो, भोज खेतो। हे हो मरर जी। हाँ। एक बात कहै छी बाबू मरर जी, भोज के नाम नहीं ली हो बेटा। ए देखो, एगा कोई मर जाय छै त ओकर कोई सराल होइ छै ने के? पहले तू सास पुतो दुनू बात सलाह कर ले तब हमरा आर के कह। पहले के मरर जी। हाँ। तू तो हमरा पुतोह के नहीं देखलहो मरर जी। ना तोरा पुतोह ठीके हम कहियो नहीं देखलियो। ठीक छै बैठा बैसा, हम पुतोह के बजा लै छियै। ठीक छै जल्दी बोला। मरर जी देखियो लिहो पुतोह के। ठीक छै बोला जल्दी। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबू, जल्दी से आबू, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से अइहो हे दुलारिया, अपना ये दुआरिया। जल्दी से आबा, देरी न लगाबा, जल्दी से आबा, देरी न लगाबा, जल्दी से आया है दुल्हनिया, सासू माँ के नजदीक बा। बड़ा देरी लागल, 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 बड़ा देरी लागल दुल्हनिया, राम कहे भवन में। अपना ये हालिया, अपना दुआर पा, अपना दुआर पा, अपना दुआर पा, अपना दुआर पा, अपना दुआरिया है दुलही, मारन बाबा है आइला, मारन आज जरूरी पड़ गेलै ताइ से तोरा आवाज लगा देलियो दुल्हन। कौन जरूरी माँ जी? हे हे दुल्हन, आज अपना दरवाजा पर पोपीपुर नंदग्राम के मरर मन जने ले ये बेटी, बुझलो? हाँ माँ जी। से नहीं तो दुल्हन हाँ कल के गे माता जी तोरा पुतोह के नहीं देखलियो माँ, से नहीं तो एक बेर बजा के तो अपना पुतोह के दिखा दे माता जी। माँ जी। हाँ। 12 बरस पोपी में हाँ बीतल चललई माँ जी। हाँ। कहियो कोई मरर व्यंजन से बात नहीं कली। दुल्हन। हाँ। एक बात कहै छै बेटी। हाँ। हे हे कोई इंसान से ऊ लड़की बात नहीं करे जे पढ़ल लिखल नहीं होई छै। तू तो पढ़ल लिखल छो बेटी, तू सिस्टम से जी हो मरर बाबा के प्रणाम कैली हो, मरर बाबा जे कहता से तू हमरो कही हो। माँ जी। हाँ। कहियो कोई मरर मंजन से बात नहीं कलिए। हाँ। आय केना मरर बाबा के सामने में बोलबे माँ जी? हे हे दुल्हन। हाँ। तू तो पढ़ल लिखल छो बेटी, हे हे मरर बाबा के प्रणाम कैली हो, सिस्टम से बात करी हो, मरर बाबा जे कहता से हमरो कह दी हो। ठीक छे माँ जी। और एक बात तोरा कह दै छियो। हाँ माँ जी। कि जेना इस संसार के बेटी पुतोह चलैया बेटी, ओहने जई हो अपना दरवाजा पर, ताकि ये पोपीपुर नंदग्राम के सर समाजी ने कहे कि माता जी के पुतोह आइ देखलिए माता जी के पुतोह के दरवाजा पर जाए। ठीक छे माँ जी। बेटी लाज के बचे नहीं राखी हो। जब हम एक जोगी फकीर छियै, एक मुट्ठी भिक्षा सवा हाथ कुदरी दान मांगे छियै, हमरा अपने ज्योति भक्तराज के द्वार बताबू कौन रास्ता कौन बाट जेते। केकर कहलिए ज्योति भक्तराज? हाँ। छी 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 छी, कुल घिनौन मा पोपी हवा के नाम यहाँ ला रहल छी। समाजवा। हे हो जोगी महात्मा ज्योति महाराज ऐ पोपीपुर नंदग्राम में नहीं है। से के एहन बात बोले छी नहीं। हे हो जोगी महात्मा, ई धर्मराज बाबा ई छलगरिया गोसाई ज्योति महाराज के कंचन कया तोड़ के पुरिया कुष्ठ निर्माण कर दिलकई। और आइए आप हैं परी भारती और आप हैं पीहू भारती। इनके पिताजी दीपक भारती जो कि विलेज मुरलीगंज रहने वाले हैं। आई शानदार भगवान के दरबार में प्रीति और परी और पीहू शानदार बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे, शेर में से देंगे मां सरस्वती। ए जोगी बाबा। हाँ समाजवा। दान का कना हो भैया, दान का कना, दान का कना, दान का कना, हे बहनी दान का कना, गिरता हूँ नाम लिखाइला, दान का कना, गिरता हूँ नाम लिखाइला, दान का कना। नाम कैलाना ओ भैया, नाम कैलाना, नाम कैलाना भैया, नाम कैलाना, किता हूँ धर्म के खाता में, नाम कैलाना, किता हूँ धर्म के खाता में, नाम कैलाना। ए जोगी बाबा, ये धर्मराज बाबा ज्योति भक्तराज के ने बख्शल के कंचन कया तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण का के बिना अन्न बिना जल बिना नींद बिना जुड़ी छाड़ के 12 बरस कल्ली के लिख दिल के। अच्छा। ई ज्योति भक्तराज दुर्बल काया लेके ई कल्ली बन 12 बरस कल्ली के गेले। अब उ मरले की बचले एकर कोई ठिकाना नहीं छै। हे समाज बाबा बाबा हाँ बोला। हम ज्योति भक्तराज के नाम बहुत दूर तक सोहरा सुन लिए। आहा यह लिए हमर मन भेलै जो हम पोपीपुर नंदग्राम में ये लिए। जाए हो जाए। कम से कम एक बेर ज्योति भक्तराज से भेंट मुलाकात कर लेबे, कम से कम ओकर घरो तो देख लेबे केहन ये। अपने हमरा राह रास्ता बताए दियो। जोगी महात्मा हाँ ज्योति तोहर को लागे या की? हे समाज बाबा हाँ बोला। सुनला मैले ज्योति भक्तराज कानल हर दसिया कहाँ से कभी जी। आहा बांझिन के पुत्र मरुचनी के काया निर्धन के धन। अपने हमरा बताए दियो एक बेर ओकर घर द्वार देख लेबे, वह बड़ा रास्ता से निकल जेबे। तो तू ओकरा द्वार पर जेबे करबो। हाँ समाजवाद। हे हो जोगी महात्मा ई रास्ता देख लो। यह रास्ता जीता है। हाँ ई रास्ता। हे हो जोगी महात्मा ई रास्ता तू धाला तू सीधे घुर जइयो और ज्योति महाराज के द्वार पर पहचान बता दी। हाँ बताइयो। हे हो जोगी महात्मा ज्योति महाराज के द्वार पर अशोका वृक्ष के गाछ। अच्छा। मांझे द्वार पर अशोका वृक्ष के गाछ और साग में धर्म के गहवर। पूरब होके। पूरब में। ठीक है समाजवाद। अब तू चल जबो ना। हाँ ठीक छे जा तू कहने बजे ना तू चल जा। ठीक छे समाजवाद। हे सरंगी बाजई मेरे जोगिया हे ज्योति के दुआर चललई जाओ आ जाइए जोगी ज्योति के हो दुआर न हो की श्रोता बंधु किया हो माली। जाओ भगवान के दरबार में गोपी सादा की सुपुत्री पारो कुमारी स्थानीय निवासी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपए से नवाजे हैं। जय हो नानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। सारंगी जय जोगी जय गुरु गोरखनाथ। गईने जय हो चलई चलले बाबू हो गईने हे सरंगी मैं गावैया जोगिया आहो माता पिता पीरो गयो गावैया। ज्योति बाबू के द्वार। हे भगवान धापै हो जोगिया। जय हो जय हो। धापन दोसा रहो धापै छा किया ओ बाबू हो। आयत जोगी ये मगलई बरगिया ओ भी पूरा लगा हरमान हो रहा। अब जोगी ये मगलई बरगिया ओ भी पूरा लगा हरमान। आहा, अगर घर में माता रहते, अगर कोई न कोई घर में रहते तो जरूर घर से बाहर रहते। सीने एक बार आवाज लगाई जाए, ए माता माँ, अगर अपने घर में छे की आंगन में माँ, अपने के द्वार दरवाजा पर एक जोगी फकीर आली है, अपने घर से बाहर रहियो, एक मुट्ठी भिक्षा सवा हाथ गुदरी दान करियो माता जी। अहे घर छोई गन्ना माहे मातारा, अहे घर छाया गन माहे मातारा, अहे घर से बाहर हो बियो, अहे घर से बाहर हे हो बियो। दियो मैया है एक मुट्ठी भिक्षा रे की किया है माता। आहे दियो दियो माता है हम रोज भी एक जान हे आता दियो ये माता एक मुट्ठी हम रोज भी एक जान हे। अहो धुनियारा बाबैया जोगिया, अहो लकरी हो बा तर के बैरगिया, अहो ज्योति के हो दू वर लगा बैया, अहो ज्योति के हो तू वर पारा मावै छा। अब धुनी यार मावै हो जोगी ज्योति के दुआर होगी, अब धुनी यार मावै हो जोगी ज्योति के दुआर। लाख रंजन जय गुरु गोरखनाथ। अब भगवान के दरबार में पारो कुमारी की माता जी मुनिया देवी पहाड़पुर निवासी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपए से नवाजे हैं। जय हो मुनिया देवी की जय हो, उनकी पुत्री पारो कुमारी की जय हो। जय हो। अगर घर में कोई है बाहर आइयो बबलू एक मुट्ठी भिक्षा समाहत गुदरी दान दियो। जोगी बैरागी के दियो माता राम, संत शिरोमणि श्रोता भगवान। भीखा दिया जिया भीखा है दिया, घर के माँ किनिया है माता, किया है माता। जोगी जैतै है दोसरो दुआर राम। आये भीख दियो भीख ये दियो, आये भीख घर के दिया भीख है दिया, जोगिया रगिया के दिया। अत जाला दिस दिहा हे माता, जोगिया के भी भीख जान हो राम। अत जाला दिस प्रकाश भारती के पुत्री जागृति कुमारी जो कि नौलखी निवासी हैं, भंटू मामा की तरफ से, भंटू मामा आइए, इनकी तरफ से बहुत बहुत धन्यवाद। शानदार पुरस्कार आए हैं 101 रुपए का। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे। सीढ़ी से बदल बना शुरू। हेलो आय लागे को जोगी बैरागी हमर दरवाजा पे आले ताकि सवेरे से देखी भगत भक्ति भजन गाबैये। ओहो से ने ते सुलखी के आवाज लगाबै छियै कि सुलखी ननकी ये कते हागे कहाँ गेले किया न भाई ने सौलखी गेला ओरिया दुलरिया सौलखी गेला ओरिया दुलरिया आई हो दुलरी गे माता के नाता कहाँ गेला किया के भेला सलखी गेला वरिया के तोरो आई है बेटी के बुकैया नजदी अमरा। पार देवी लगनऊ नानकी मांगत गे माँ कलिया दुलरी जय हो जय हो। रागत गे माँ कलिया दुलरिया आई हो दुलरी है माता ये नाथ लगती ए? सलखी दाय गे ननकी की गे माँ हे गे लागई है आज सवेरे से कोई जोगी महात्मा अपना दरवाजा पे आली है। कते के दाय हे गे ए छोड़ी तोरा बोले नहीं आवे छो। तू हमर बेटी छी कि तोहर हम बेटी छियो? तू हमर बेटी छी। आप सुनो छत करगो एना नहीं बोलिए। हे गे बड़की माँ। हाँ। कथी ले बोललियो? बोललियो ओहि दुआरे दुनू बहिन के क्या अपना दुआर पर लागैया कोई जोगी महात्मा सवेरे से भक्ति भजन गाबैया बुझली से ने ते घर से जो भिक्षा ले ली है बेटी आ जोगी के दाय अब हो आ देखना ही हो कि जोगी छै के है। हे गे बड़की माँ। हाँ। हम ईटा जबोगे। नहीं गे सलखियो जेते है गे तू किया न बोले छियो को बेर गे? हे गे। हाँ। ई खाए वाला सरखी छियो। नहीं गे। तब हे गे हमरा घर के सारा काम सुलखी करे छै। हाँ गेदा। एने सुन ले। हाँ। तू सुन ली है सुन लही। किए छियो गे? ई तऽ कहै छै वएह वएह वएह। नहीं गे वह नहीं करे छै। हे गे कोई जोगी बैरागी छिए गे जो जो जल्दी से ना भिक्षा दा भी बेटी। हे गे बड़की माँ। हाँ। ओ कहै छै कान काटबो। बड़की माँ ठीक छै हम जाइ छियो। जगकर्ता महोदय से आग्रह छै कि पत्री में कनिटा चावल भेजबै। आ हेलो। पत्री में कनिटा चावल भेजबै। आए भैया आए हेलो। भैया चलल नरिया अपन हो दुअरिया चलल ना। भैया हे ये बाबू साहब। की गे बेटी? तू हमर बाप छी। तो तू हमार बेटी छी। हे ये बाबू साहब। की गे बेटी? बाबू साहब चलल नोरिया सिंहदारा मरिया चलल। नोरिया चलले जो सिंगारा मरिया चलले होना। नोरिया जुमल नोरिया अपन हो दुहरिया जुमल होना। नोरिया एक मैयो मैयो में चलले बे नोरिया सिंगारा चलले गेना। एक मैयो मैयो जुमल नोरिया सिंहदारा मरिया जुमल होना। मैयो जुमले के नोरिया सिंगा बार बार जुमले गेना। मैयो जुमल नोरिया सिंहदारा मैयो जुमले के नोरिया सिंगा बार बार जुमले गेना। बाबा। हेलो। ए बाबा। हाँ। आज तक तोहर निकाल देबो हवा। खड़ा हुआ हूँ बाबा। बाबा। बोलो ए बेचारी। तोरा कोनो दुनिया के टेंशन छ से धोए दे फूलतो? हमरा दुनिया की टेंशन ही टेंशन छे बेचारी। पहले तू बताबो, तो भिक्षा दे रहल हो। तू लेकिन बड़ा फरोड छ हो, बड़ा स्पीड में बोले छ तू। हे हो जोगी बाबा। हाँ। हमें कते स्थिर से के जे हो जोगी। हाँ, हे हो जोगी बाबा, बोलो। बोलो ना। आजकल बाबा अहिने से चनन टीका लगा लेतो, जाकर सिंहेश्वर में बैठ जेतो आ कहीं देर जो ध्यान ही के लेट भेलो एने से निकलतो लागै छै वएह तऽ नहि छियै। वएह छियै। बाबा। हाँ। ई की छियै? ई सर।